बीते कुछ दिनों से भोजपुरी गायक समर सिंह के हालत इतना खराब हो रहे हैं कि इनकर एगो गाना मार्केट में ना चलत रहे, लेकिन समर सिंह ऐसा कमबैक कैलन कि इनकर गाना मार्केट में तहलका मचा रहा बस। समर सिंह के एगो गाना आइल बा जौन गाना के नाम हो भतार तारी खाना में सुतेला, जौन की ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आइल बा। ई गाना के लिखले बड़े अभिषेक भोजपुरिया, एकर म्यूजिक डायरेक्टर बड़े अभिराम पांडे। भाई का गाना बा लाजवाब। समर सिंह कमबैक करे के बता ऐसे ही करे के चाहिए। अब समझ में आई बता रहा काहे कि समर सिंह के भाई का लुक, का वीडियो क्वालिटी बा, का लिरिक्स बा। एक फीमेल गायक बड़ी नेहा राज, जौन की भोजपुरी के आधा कलाकार के साथ नेहा राज के गाना आवेला। लेकिन समर सिंह इतना दिन से भोजपुरी इंडस्ट्री से लागत है कि गायब हो गए। इनकर कोनो पते ना चलते रहे कि भोजपुरी इंडस्ट्री में कोनो समर नाम के गाना गायक बाड़न। लेकिन आज पता चला था ग्लोबल म्यूजिक जंक्शन से समर सिंह के जौन गाना आइल बा भातार तारी खाना में सुतेला, लाजवाब। ई वीडियो क्वालिटी देख के मन खुश हो गई बा, काहे कि बहुत ज़्यादा क्वालिटी मस्त बाटे। एकरा में फीड डांसर बड़ी रानी एक्ट्रेस, काहे कि रानी एक्ट्रेस भाई भोजपुरी इंडस्ट्री में इनकर जलवा रहेला। इनकर इतना खतरनाक एक्टिंग है इनकर आधा बानू कि सब दीवाना बाटे। आ समर सिंह के भाई लुक एक पीस लागता। जरूर एक बार गाना सुनिए भाई, काहे कि सब कोई के ध्यान भटक गई बा। पावर स्टार पवन सिंह इलेक्शन लड़ रहा काराकाट से, तो सब कोई डाइवर्ट होकर ओजे पहुँच गई बा। भोजपुरी में जेकर भी गाना होता था मात्र व्यू कम रहता, लेकिन गाना अच्छा रहता। बवाल गाना मार्केट में आ रहा बा, लेकिन व्यू कम रहता था। एक बार अपन प्यारा स्टार के जरूर सुनियो, काहे कि यूपी के शान हमन समर सिंह। एक बार जरूर इनकर गाना सुनियो, ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आइल बा भातार तारी खाना में सुतेला, लाजवाब बा। एक पीस सुनियो ना भाई, तब कौन कमेंट कर बताइयो। गाना मस्त लगता है। वीडियो के शेयर जरूर करियो।